हम एको बार ना कनी है कि हम 4 बार जिला परिषद बनल एको बार एक बार ना बलाते तू हमर मुंह कोण तर आपन मुंह से आपन करनी भांति अनेक बार बहुबरनी हाँ। अपना मुंह से अपन बड़ाई अच्छा ना लगे ना जी। आ तू हमरा के बलाते कहले जे कहले जे हम 4 बार जीतल बानी हाँ। हम कहां बोले माइक दूसरा हाथ में माइक तहरा हाथ में बा हमरा बोले के मौका कहां मिलल है हाँ। तू ही साझही से गाड़ी देवे के काम लगौले रहुआ हाँ। हम तो तहर के गाड़ियों नहीं खीदे खाली तहर बतिया सरिया देते चुटकिला कहले हैं कच्छी वाला कि सिकुर गई तो फेरे खातिर गईले तो कलश दुकानदार जे रे भाई कि कौन सा सर्फ में धोए थे तो बोले कि एरियल में तो ठीक है जिस सर्फ में कच्छी को आप खींचे थे साफ किए थे उसी सर्फ से अपना इस संग को धो लीजिए हो सकता है ये भी सिकुड़ कर मेकअप कर जाए वहाँ ये कल ली ली इनको बहन गईली कहाँ छपरा मॉल में दूगो चीज चेस्ट अच्छा और एक जंघिया दीजिए कौन सी कंपनी कंपनी एपेलो पोलो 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 पेलो ना पोलो पोलो कंपनी के दीजिए दे देलस ब्रेसियर और जांघिया कह लीजिए इसका कोई गारंटी है कह सुनिए गारंटी इसका क्या है इसको पहनिए इसको भी पहनिए एक साथ दोनों पहन करके मॉल 3 ताला है इसके ऊपर चढ़ जाइए कूद जाइए आपके गांड फट जाएगी बाकी कछिया ना फाटी उठा लो भाई जे जैसन रहले वैसन रहे के पड़ेला जे जैसन कहले वैसन कहे के पड़ेला मुख्य बात ई बात जे दूधार गाय के लात तनी सहे के पड़ेला तो दूधार के न सहब के ए बहिलन के ये दुनु के दुनु बहिला है सर हम एक जना हमरा के छेछड़ा कहले बताई छेछड़ा के करे कहल जाला करा के बंजू मास्टर जे तारा शरीर से छेड़छाड़ कइले हो वो करे के कहल जला छेछड़ा हो सकता भूल से अगर कम उम्र के रहल दिल लोभा गइल होई छेड़छाड़ कइले होई तो समाज में मत कह हमरो कुछ इज्जत बा तारा संग जन गलती भइल ओकरा के ओहि जे छोड़ दो तो पले रखो छेड़छाड़ हम तो कहले नहीं खिलंगड़ करत तले तारा संग छेड़छाड़ होने वाला कोडवा दे हम ये कहले नहीं जे इ तारा में क दलर ले हम उनकर देहिया घिच के बहरी कर दले माहुली घाट पर जी माहुली घाट का भई रहे पीपा पुल चाभत है बंजू मास्टर चाभत अरे वो दिन हो दादा इनकर वही दिन सच्चा भवा बाबा नाम धैले ललो एक बंदर बाबा बोलल ना चाहिए अब बलाते लइका मुंह उठ के बोलवा देते लहो कि ललखी चुनरिया बिया अरे नाम रंग सरिया हो चवरिया रे डोले अरे चवरिया रे डोले तनी हमरा के बस तब बघावा बैठल बा बजरिया हो जामापुर मनोज मिश्रा व्यास जी सैकड़ों हजार रुपया पुरस्कार देनी और मिश्रा परिवार के
जे भी बबुआ जी आयल बने वहां के गोड़ लगता नहीं। फिर हमारे उपेंद्र बाबा 500 रुपया आई ना मंच पर आई जाए थोड़ा मुड़ी मत गाड़ा मुड़ी मत गाड़ा बता दी। अच्छा माननीय व्यास श्री अभिषेक तिवारी के चाचा जी 100 रुपया आशीर्वाद देनी बार बापा लगी आशीर्वाद की प्रतीक्षा कि शंख चक्र गदा अरे तेज तलवारिया चवरिया डोले समरेश व्यास जी जिला भोजपुर आरा इनका भाई के बियाह में तिलक में गौना गौला बने गरया गाहो गरया कहे नु जय जय बिहिया के नीचे गरया गाँव बा जहाँ घूम के चल आई लोग हो जाए इनकर अब नंबर का दिन शुरू होत हुई इनकर शुरुआत होत हुई हाँ जी आ खाली फुहरे से शुरू करता है सारवा ससुरा बहनिया फलनवा ढिमकनवा खाली अतने बा हम कहानी की देखो हो हमारा का तिथियों कलाकार कहता रहो अब बहनियों बेटी गरी आवता रहो अब बगल में तहर दामाद जी बैठल बा उनका नहीं खबर पाहुने पर भिड़ल बड़ा गलती ना नु कने ना जी ई कौन कहता है बोलबाजी करो तो उनको पकड़ो एक तरफा हमारे पे गिरे लगता भाई करबो कोनो बात नहीं तू जैसन रहबो वैसन हम रहब ओकरे हेडक तारा नहीं खेले बके तनियो मनी कि अढ़उल के फूलवा अरे हाथ में तेरा फूलवा